राम राम जी। राम राम बेटा, न्यू क्यूकर चाणचक है? खेत में तो आया हूँ जी, अचानक फोन आ गया था, मेरे बाबू की एकदम दिक्कत होगी। दिक्कत होगी? हाँ। तो बेटा फोन कर देंदे, सालू ने कह देंदी, तैयार होई पांदी। सालू ए, ए तैयार हो ले, पटेऊ आ रहा है। निशा, बेटा तू चाय बना के ल्या तावली सी। ओ नू है ना जी, मखा ले 4-5 दिन और रुक जाएगी, लेकिन वो तो आट में आया। हाँ, मैं भी तो मखा जाए तो पूछूं हूँ। राम राम जी। राम राम। के बात है, थम तो नुए मुंह ठा के आ जाओ, नू तो देख लिया करो, सासरे में आओ सो, थोड़ा बण ठण के आया करो। हद होगी जी, मुंह ठा के कौन सी बात होगी, मुंह ठा के आ गया, कोई काम में आया हूँगा मैं, हैं? काम आए हो, एक बार पहरावा देखियो। तो पहनावा। गडरिया सै, वो भेर बगड़ी कोनी लेके जाया करे। मैं गडरिया लगूं आपने? अरे तो नू तो देख ले, मैं खेत में तो आया हूँ, बाबू बीमार है। के बोलण लाग रही है? ए माँ, मजाक करूँ हूँ, अर मजाक का तो हक सै, चिड़ै क्यां ती है? मजाक कोन जी यो, ठीक है, यो तो मेरा मजाक बना दिया थमने। ले। के बात होगी? किमी नहाण खाण में किमी सैक कोनी बटेऊ? हाँ, आप भी ठीक सै, आप भी नुए सुणा दो। अर नू तो देख लो भाई, इस हालत में आया हूँ तो कोई जरूरी काम में तो आया हूँगा मैं, खेत में तो आया हूँ। मेरे बाबू की अचानक तबीयत खराब होगी अर लेण आया हूँ, सालू ने तैयार कर दो। अर यो के बात होई, बोले एक नू कह गडरिया है, एक नू कह खाण नहाण ने कोनी। अरे हम तो मजाक करां। नहीं, मजाक करो तो आपने नू कोनी बेरा के खाण नहाण ने नहीं था हमारे, तो फिर क्यों गाड़ी थी छोरी? के बात होगी? के सांग सै यो, इन्हें बोलण का कोनी बेरा? अरे सालू, हमने तो मजाक कर दिया। मजाक कोई, कोई नू बताओ ना जी, आदमी आया है, कोई चाह नहीं, पाणी नहीं। चाह बने है, मैं चढ़ा के आई हूँ। बने सै के ना बने, तैयार हो ले, बन रही सै। क्यों होया भी होगा? किमे कोनी होया, यो नू आ रहा है। अरे बेबे, मैं तो इसकी साळे लागूं, तो मैं तो मजाक करूंगी। मन्ने मजाक का मैंने कह दिया, गडरिया भर का भेष बना के आ रहा सै। तो भाभी, मजाक भी सोच समझ के होया करे। तू मजाक करे थी, मजाक उड़ावे थी? इसमें मजाक उड़ाना कौन सा हो गया सालू? तो भी इसकी साइड लेण लग रही है। रहण दे भाई, तू तो सदा ही भाभी के काम में पर्दा गेरता है। घर का बटेऊ है, नू तो देख लेते, ए थारी छोरी की जिंदगी जुड़ रही है इसके गेल। तू मजाक कित करे है? इतनी तो कोई बड़ी बात भी ना बोली सालू, जो तू म्हारे सिर पे चढ़ण लाग रही है। ये तो चुप हो जाओ इबे। मजाक करया कोन जी, मजाक बना दिया अपना आंदी, किमे तो पहले ही दिमाग खराब हो रहा है। कोई बात नहीं बेटा। मजाक बना दिया? कोई बात कोन्या, जाणो सूं उसका स्वभाव। जाणो, तन्ने तो कितनी टेंशन हो रही, बाबू की तबीयत एकदम खराब हो गई है, खेत में आया हूँ भाज्या मैं। अरे तन्ने स्वभाव का कोन बेरा इसका, क्यां खातर करे थी मजाक? फिर क्या हो गया? पागल हो रही। हो रहे हैं जी मजाक मजूक, अपना तो फालतू बात ना करया करो। गलती होगी, बैठो, चाय बना के ले आऊं मैं। बना के ले आऊं। भाई, समझा दिया कर, हैं? के मतलब है यो? बेटी। थोड़ी बहुत इसका दिमाग में भी गेर लिया करे। देख। के गेरूं मैं? बटेऊ है तेरे घर का। तड़के 13 छोरी होंगी जब देखूंगी। बटेऊआं गेल कितने मजाक कर लियोगे तने फिर? शालू। तो मेरा तो इसके लिए बना है नाता। नाता भी देख के होया कर भाई। के बोलण लाग रहे हो? अगले ने बेइज्जती करो सीधी सादी तम। नू कह दो भाई आणा कोन्या आड़े। तो और चढ़ा दे इसने तू। मैं चढ़ाऊं रे? वो चढ़ाण लाग रही रे। अरे मेरे घर में मेरे आदमी की इज्जत कोन्या। हद हो रही है भाई ये तो। शालू। हमने इज्जत नहीं, के कर दिया है? सुन ले मेरी भी। सदा अपनी लुगाई की मेर भरिए भाई, चाहे वा कितनी गलत हो। तन्ने नहीं कुछ कहना। ए, कोई बात नहीं, कह दी, कह दी, छोड़ दे इस बात ने। आगे कोनी कहेगी, कह दे। एक काम करो माँ बेटा, अपनी बहू का हाथ में डंडा दे दो और म्हारे दोनों आगे सर फुड़वा दो आड़े। जब थारे शांति हो जाएगी, हाँ कुछ होया है। बेटी, किसी बात करण लाग रही सै तू, के हमने भुंडी लागे है? और बटेऊ तो तेरे ते भी घणा अच्छा लागे वो तो किसा लागे माँ। किमे बात कोनी, या बात का बतंगड़ बनाण लाग रही है। फिर आगी। क्यों, आ कोनी सकती? ये सारे बोए बिघन तेरे हैं। हाँ, मेरे तो हैं। तो इसने क्या कर दिया? और किसने कर दिया? ऊपर आग बले जांगी सबकी। एक मजाक करया होगा छोटा सा, नहीं बर्दाश्त होता तो आगे तो टाल कर दूंगी बस। ठीक है जी, मेरे तो बात ना करया करो। बात बताऊं, अपने पीहर ते किसे ने बुला कर या बात कही, तेरा खाण नहाण ने कोनी। जब देखूंगी कितनी बड़ी मस्करी है तू। हे भगवान। ए बस शालू को ना भाई माए, ना बोला घणी। जिस घर में मेरे धणी की इज्जत कोनी ना, ध्याई मैं इसे करते, मैं तो अपने जाके सासरे घरे बसा लूंगी, वो सही सै। तम तो तलाक करवाने पे उतर रहे हो मेरे। हर बार की छोटी सी बात पे क्या तलाक हो गया है? आए, इतनी बड़ी तो बात भी ना थी, तमने तो इसका पूरा बतंगड़ बना दिया। ये चीज सुननी मन्ने पड़ेंगी इनके घर क्या पे। मजाक ओटने भी सीख्या करे, ठीक सै? पिछली बार का फर्ज हो है, कितने मजाक कर दिए। अरे तो पिछली बार करे थे तो नू तो देख ले टेम के सै, मन्ने आंदे बता दी, इनने बूझी थी। अरे हमने कोनी सुनी ना। बेटा, कोनी सुनी कि ना सुनी? बेटा छोड़ दे इस बात ने, हैं? बालक बुद्धि सही है भी। छोड़ दो इन्हें। और चलो मैं चालूं, हो रही है चाय पानी, घर आए पीवां। हाँ, बस देख लिए किसे की इज्जतदार है। चलो। मतलब है, भाई आए हैं, चाय पानी बैठो, पियो। ये बेगर थोड़ी भी झुक दे, दोबारा लड़न आई है। अरे दंगल खुल रहा है ना, और इसकी जीत जरूरी है। ए, तू भीतर चली जा, जा। ठीक सै माँ। मैं तो भीतर ना बोल्या कर तू। नहीं, ब्याह ठीक है जी, राम राम। ना बेटा, मान तो ल्या के दे, बटेऊ की मान करो। ना जी, ठीक सै बस। चलो। बेटा। जाण दे। नू किसकी मरोड़ सवांगे अड़े? तेरी छोरी भी नाक पे माखी ना बैठण देती, ठीक सै? अर उस तै नू कह दिए, पीहर बिना काम कोन चालै, आणा तो उसनै फिर भी आड़े पड़ेगा। सासरे में कद तई बैठी रहेगी अर कितना काम चला लेगी? मानूं हूँ सासरे में उम्र कटेगी उसकी, लेकिन पीहर बिना तान ना बाज्या करै। जब आ मुंह ठा कै नू गई है ना, समझा लिया अपनी नै। तो समझाया कर थोड़ी बहुत, समझाओ ही कोनी माँ। भाई, के करूं? इब कही तो सै, न्यू कहा करै, ठीक सै, इब बटेऊ चिढ़ गया, तो घणी भी कोन कहा करै सै, काल नै घालै भी ना गा, फिर के करांगे? छोरी गलती है, घालै कोनी गा, टाल कर देगा। ये टाल कर देगा। बेटा, छोरी न्यू की न्यू गई, आत्मा न्यारी बळै। अर ना ही मजाक उठै, इसनै बेरा निशाना सै बोले, क्या खातर मजाक करै थी इसके गेले? ये तो सही कर देता चिड़ो गुला। सारे गोस्यां में माटी भर गई, के फायदा गोसे पाथे का। अरे गोस्या लगी रही है तू। अरे रोटी भी बनाणी हो है घर में। तो यो काम भी तो जरूरी सै। यो जरूरी पाछे कर ले। अरे दिखे कोनी देख के हाल हो रहा है। के हाल हो रहा है? 1 घंटा हो गया तन्नै उरै आए नै। हाँ, 1 घंटा हो लिया। डांगरां नै पाणी प्याऊं थी, भीतर बांधे वे, ठाण साम रहा, अर ये गोसे उल्टे करे। यो रोज का काम सै, आज जे किमे लेट कर रही है तू। चल। मेरी बात सुणो, घर नै तो मैं बाद में जाऊंगी, मैं नू कहूँ थी थारे तै, घर नै जै जिक्रा करूंगी ना, तो थारी माँ फेर कहवेगी, अक इस बात का बतंगड़ बणा लिया। थारी भाण जो गई है ना या, म्हारी बेइज्जती करके गई है, म्हारे मुंह पे थप्पड़ मार के नै। अरे यार, तू भूली कोनी के इस बात नै? छोड़ दे नै यार, आप आ जाएगी। हाँ, नू तो मन्नै बेरा ए है, आपे आ जाएगी वा, लेण कौण जाओगा उसनै? पर मेरी बात कान खोल के सुण ल्यो, जिस दिन मैं इस घर में आगी ना, उस दिन मैं आड़े तै चली जाऊंगी, मैं ना रहूं इस घर में फेर। यार, के बावली बात करे है, तू क्यों चली जाएगी? क्यों? अपना घर बर्बाद करया करे कोई किसे के ऊपर? अच्छा, या जो आग लगा के गई है वा, के कही थी कि इतना ही मजाक करया होगा, अगर कम तै कम लत्ते ढंग के पहर के आ जाया करे। फेर गलत कह दी थी, अर जै नहीं है बर्दाश्त होता मजाक, तो फिर ढंग तै आया करे। अरे वो सुमड़ा सा सै भी सै। सुमड़ा सा सै। अर तेरी बाण तो उसकी मेर में टूटे ना, वो तो कम बोल्या, चलो वो तो चुपचाप बैठ गया था, लेकिन चढ़ा के ना उसने, "चालो जी, चालो जी।" या सालू की गलती है। आगे तै ना मेरी बात सुन ले, ऐसी तैसी कराओ भाई बाण, अपन अपना घर बर्बाद कोनी कराना। देख श्याणा, मैं तो सीधी कहूँ हूँ, जिस दिन वा इस घर में बड़गी ना, उस दिन नू देख लिए, तू अपनी बाण नै राखेगा अक तू मन्नै राखेगा, क्योंकि मन्नै ही वा जमा नी सुहा री यार, मैं नी चाहती कि वा मेरी नजरां के आगे आवे। अरे यार, तन्नै तो करड़े काम कर दिए जी, तो मैं बार बार कहण लग रहा हूँ। जब वा म्हारी ना सोच के गई, उसने म्हारी ना सोची, तो मैं उसकी क्यों सोचूंगी? पहले तो इसने ठंडा कर ले। मेरा तो यो ठंडा होए रहा। ठंडा कर ले, अपना घर बसा। बसा रखा है। अपन किसी की जरूरत कोनी यार, मन्ने तेरी जरूरत सै, उसकी कोनी। हाँ, तो उसकी जरूरत कोनी ना, तो जुकर मैं कहूँ नू चालो, जाण की उसका कोई जरूरत ना है। और वो आगी तो? भेज दे उल्टी। मैं धक्के मारूं? क्यों? वा भी तो अपने आदमी का हाथ पकड़ के ना चली गई थी ठा के उसने। इतना ही कहना होता तो वो खुद बोले, तेरी भाणे कूद रही थी नौ हाथ। चलो, पहली बात तो आवे कोनी, आगे के आगे देखांगे। आगे के आगे देख। तू चाल ही बे। बता दिया मन्ने। अरे चाल। ले। तेरे बिना कौन है मेरा? गेर दे इस झाड़ू ने, कासण मांज लूं मैं। मांज ले, फिर सरका दूंगी, थोड़ी सी पाणी छिड़क लूं राड़े। देखिए कितना। हाँ। ले दे टिफिन। ठीक है भाई, जा। क्या हो गया? टिफिन ले दे फट दे। ले आऊं सूं। थारा टिफिन। बर्तन तो दो एक से लिया, मैं ही धो दूंगी। सब दिन लागी रह काम कर, करे भी के। किमे तो राम ने काम बधा रख्या, देखिए। माँ, धर दो। थारा बेटा जान लाग रहा है, यू तो झाड़ू तो इबू भी मत ठाओ इसमें, गेर दो। हैं? माँ, क्या हो गया? हैं? रोवे क्यों है? बात बता, के है? अपना बटेऊ कोन रहा। बटेऊ? के कहण लाग रहा तू? के कहण लाग रहे हो तुम? किसका फोन आया रे? के हो गया बटेऊ कनु? न्यू तो बता मन्ने। माँ, एक्सीडेंट हो गया बटेऊ का। हे भगवान, मेरी छोरी ने के बुरा करया था ऐसा, तू मन्ने ठा लेंदा। फिर मेरी बेटी, याणी सी उम्र है उसकी, क्यूकर जिंदगी कटेगी। बेरा कोनी माँ, के बात होई है, उसकी हाय लागी है। देख मालिक, किमे दुख था वो मन्ने दे देंदा अर मैं भुगत लेंदी, पर मेरी बेटी का दुख मेरे पे ना देख्या जा। न्यू कह्या करें जमाई तो अच्छा बेटी मर जा, वो दुख देख ले, लेकिन बेटी का दुख कोनी देख्या जाया करे। बहुत माड़ा हुआ यो। बता, एक तो बटेऊ था के म्हारे घणी छोरी सै। अरे के तो होगा उसका अर के ना। तब माँ, रोए तै काम ना चालै, तम उठो, चलो चलेंगे, खड़े हो। माँ, संभाल अपने आप ने। उड़े छोरी कानी देखांगे तो के देखांगे माँ? तो चलना तो पड़ेगा ही बे। बेटा। किस रूप में देख के, तेरी किस रूप में देखनी पड़ेगी? तो इस मालिक ने तरस तो कोनी आई कि म्हारे हाथ में के किमे सै। जे म्हारे हाथ में होंदा तो हम मेरी बेटी ने इतना भी दुख ना होण द्यूं रे। न्यू करो। हिम्मत ए कोनी पड़ती। बेरा के इस बात का। उठते हैं आप। चलो, छोरी का तो बुरा हाल हो रहा होगा, रो रो के। राकेश, देख बेटा, तू तो हिम्मत राख। अर छोरी आगे कौन सा आंसू नहीं काढ़ेगा, बता दिए। हम तो किमे ना कहते। बस माँ, आंसू पूंछ ले, बस। चल। बीत जाएगा, वाए बात सै। फिर ब्याह तो करना ही पड़ेगा। एक संभाल ल्यावांगे। माँ। और? के करेगी आड़े ल्या के ने? के करेगी? और? आए। देखे, अगली का सासरा सै अर सासरे में रहती अच्छी लागेगी। मैं भूली कोनी वे दिन, जुकर आड़े तै हाथ पकड़ के लेके गई थी अपने बटेऊ का। ये तो किसी बात करण लाग रही सै, हैं? माया सही कह। टेम कौन सी सै? न्यू तो सोच ले, के कहण लाग रही सै तू? टेम जो देख्या ना मन्ने, मैं वो ही बताऊं हूँ। अर जे मेरी जगह कोई और होता ना, तो मुंह कान भी ना जावे। शुक्र मना मरे पे चली तो गई मैं। ए भगवान। अर जो उसका सुसरा रखेगा तो रख लेगा, अर जब ब्याह होगा तो ब्याह देगा। तन्ने टेंशन लेने की जरूरत ना सै। आए, मैं क्यां तै चिंता ना करूं, मैं माँ सूं उसकी, जाम राखी सै। फेर? बेटी सै मेरी। माँ, उसने उस दिन कोनी सोची थी के, अक या तेरी माँ सै, तो इसकी बेइज्जती करके जावे, उसने अपनी तो बड़ी बेइज्जती दिखगी। न्यू कह्या करे, सुख में ना चाहे माणस तै सौ सुणा ले, फिर दुख में साथ देणा चाहिए, चाहे वो कितना ही बड़ा दुश्मन हो। दुख पड़ा था ना, हम चले गए, दिन हो लिया, पाल उठ लिया, सबके काम हो लिया उसका, इब के रह गया? उसका घर बासा आप संभालेगी। अर ये तो ऊं भी आड़े आया पाछे फिर खामखा रोले आले काम होंगे। आड़े और दूनी कलेश माचेगा। घर बर्बाद करवा देगी खामखा। अरे वा किसे ने किमे कोनी कहवे, खुद दुखी सै, किसे ने के कहवे थी यार, न्यू बता उड़े वा क्यां का सहारा रहवेगी? देख माँ। वो एक दिन में कर दिया था उसने कांड। देख्या कोनी यार, इब तो आड़े रहण की बात आगी तो फिर। तो बेटा, न्यू कह्या करे, टेम घड़ी होया करे सै, वो टेम खराब था, कोई बात कोनी। अर इब उसका टेम खराब चल रहा है, तो साथ देणा चाहिए था हमने तो। तो टेम उसका खराब थोड़ी, फिर म्हारा भी गेले ल्याओगे के? तो न्यू घरां बैठाई जाओगी के? तो हैं? घरां क्यों बिठा उड़े और गाल खवा दे। अक देख छोरी ने पट दे ही घरां लेगे, के बेरा के बात होई सै, मारया अक मरवाया है, ये बात और कहवा दे। उड़े रहेगी तो कम तै कम घर बासे ने संभाले तो गी, लोगां में के बात चालेगी उनने सुणे तो गी, इज्जत तो ना उछलेगी। अक लोग के मरते के साथ अपने पीहर जाके बैठगी। या ठीक है माँ। न्यू कह्या करे, दुख पड़ जा तो बेटी का पीहर होया करे है, अर लोग क्यों बात ठावेंगे? Our new बता, उड़े क्यां का सहारा छोड़ दे छोरी ने, वो सुसरा सै बुढ़ा सै, तड़के मर जा, फिर माँ, के रहा उसका? ये चीज तो उसने भी सोचनी चाहिए। बोलण तै पहला आदमी सोच्या करे, के बोलूं और के नहीं। उस दिन तो बड़ी कहवे थी। हाँ, फोंगर उठा के भाज ली तो। मेरा घर सै, अपने सासरे में बसा लूंगी मैं तो, अपने उड़े रह लूंगी। लुगाई की धणी गेल मरोड़ होया करे है। मैं तो भूल गया था। देख लो टेम कौन सा है, इब उसमें दुख इतना बड़ा पड़ रहा था, हमने जमा दया कोनी आंदी है दोनों जण्या ने। देख स्याणा, सीधी सी कहूँ हूँ, थारे तै माँ समझाई जाती हो तो समझा लो। जब इस घर में आवेगी तो मैं नहीं रहूंगी आड़े। तो मेरा तो कति फाइनल और फुल फाइनल यो ही। तो समझाना के है? ए तो वा क्या फैसला बैठी रहेगी, थोड़े दिन हो जाए उसका, फिर और किते रिश्ता कर देंगे बेटी, न्यू जिंदगी कोनी कटे। हाँ, फिर अगला भी मर जाएगा, फिर और किते ब्याह दिए, फिर वो मर जाएगा, फिर और किते ब्याह दिए, तमाशे बना दिए उसके कति। इतने इतने नोट चाहिए है एक ब्याह में। कड़े तै आवैंगे माँ इतने नोट, बता? ये ढूंढ के लिपाई हो रही ना, पुताई हो रही ना। मैं मेरी बेटी ने सिर पै हाथ धर के न्यू घाल दूंगी, फिर हाँ, ठीकरा ना करो इसे सारे तो ना लोग बाग है, देख नू झोली फैला के नू कहवै के हमने दे दो विधवा लुगाई, हमने दे दो विधवा लुगाई। महंगाई का टाइम में मारण लग रही माँ मन्ने। बेटा, कित तै ल्याऊंगा मैं? 1 रुपया भी ना लगाइयो, फिर छोरी ने नू ना दुखड़ा हो रहा, उसने के दिक्कत अपने सिवा? तने टूक खाने ना। ना बेटा। पड़ी रहने दे उसने। उसके चक्कर में अपने और टूक खवा बैठेगी। कम तै कम तू तो शांति तै रह रही है। रहने दे माँ उसने उड़े, ठीक सै वा उड़े। चल भीतर। ठीक सै जिसा तो चल रही हूँ मैं तो भीतर। चल। और जिस माँ की बेटी दुखी हो, उसका किसा शांति तै रहना सै। ये रोणे राणे तो दे छोड़ माँ। ठीक सै, जो जिसा करेगा उसा भरेगा, समझ गई? हाँ माँ। ठीक है बेटा, मन्ने बुरे कर रखे थे। वा बेटी जाम के ने, भगवान मन्ने ठा लेंदा तू यो दुख दिखाण तै पहले। लाइट भी कोनी आई सै बेटा। चल। ना बेटा, ना रो, चुप हो जा लाडो, बस ना रो, बस बैठ। न्यू कहा कर, लिखिया ने कोई मेटणिया कोनी बेटा। माँ, बेमाता नै इसा भाग लिखण नै मैं पाई थी के? मन्ने इसे के बुरे करे थे पाछले जन्म में, जो फल मन्ने नू मिला? ना बेटी, तन्ने किमे बुरे ना कर रखे। बस न्यू कहा करे, जितना सांस हो ना, इंसान उतना ही जीवेगा। इसमें अच्छे बुरे की बात कोनी। फिर माँ, भगवान नू भी ना देखता के अक उसके गेले इतने आदमी जुड़ रहे हैं, परिवार जुड़ रहा है, बाप है, बहू है, उनका के बेचारा का पीछे तै। बेटा, इस भगवान ने भी अच्छे आदमी की जरूरत होया करे सै। ठीक, निरभाग तो यो भी डरे, दो डंग परे का लिकड़िया करे सै। अर तू तो समझदार बेटी है मेरी, है ना? माँ, दिना तक सब आया करते, अपना दुख रोया करते। अरे, मन्ने अर बाबू ने छोड़ के इसा लागे किसे का याद कोनी चढ़, किसे का कुछ लागे कोनी था। म्हारा रोणा भी भारी हो गया इब तो, एकले कूणा में बड़ बड़ रोए जावां। बेटी, ना रोया कर, ये दीदे फूट जाएंगे। क्यूकर ना रोवां माँ, घर का हर कूणे में, हर जगह किमे न किमे याद है। आड़े दिन नू कहवै था, नू करया था यो हमने, नू सोची थी कि नू बनावांगे। सब धरया का धरया रह गया सब। बेटी, न्यू कहा करे, इंसान चल्या जा और उसकी याद तो सारी उम्र आया करे। अच्छा, सालू आ गई के? हाँ। अच्छा, ठीक सै। अरे, बैठ जा राकेश, 2 मिनट बात कर ले छोरी गेले। आज बैठना तो के था, के आज जाओगी? चल ठीक सै, तो मन्ने काम है। ठीक सै। माँ, यो भाई नू क्यूकर बोले? ना, ना बेटी, नू है, देख, इसका भी जी बळे तेरे कानी देख के ने, अर जे बैठेगा तो तन्ने बेरा इसका दिल कमजोर है, खामखा ने तन्ने रोंदी देख के यो भी रोगा। सही। अर ऊं तो इसके के बाकी थोड़ी रह रही है। सही कहे माँ। बाहण का दुख माड़ा होया करे। अरे, ब्याह ने टेम में कितना होया था, जब बाहण इतनी तावली विधवा होकर घरां बैठ जा, तो दुख घणा भारी होगा ना। ठीक है बेटी, कोई बात नहीं, न्यू कहा करे, जख्म गहरा है, धीरे धीरे भरेगा। कोई बालक होंदा तो उड़े रह तो लेंदी मैं उसके सहारे। और तो मेरा ससुरा भी नू बोला, बोला, "बेटी, अब तेरा आड़े रहना ना पड़ता।" वो घर मैंने देख कितना सजाया, जिंदगी के पूरे सपने सजाए थे, आज मेरा उड़े रहना ना पड़ता। बेटी, वो घर में बड्डा स्याणा है, बेरा है, दुनियादारी की सारी समझ सै उसने, समाज में रहना है, उस हिसाब तै वो भी सही कहवै है। नू सोचा करदे, बाबू बाहर ताश खेलण जा उड़े, दिन में चा पाणी ना पी पांदा होगा। और आज देख, वो ए बाबू एकला कर दिया राम ने। आज उसके बारे में सोचणिया कोई भी कोन्या। इस मालिक आगे किसे का जोर ना चले। हमने बिठा लेता माँ फिर। ना बेटी, चुप हो जा, ना बोले। मैं बैठी, मन्ने ठा लेंदा। धरती ए बोझ मेरे तै तो। रो ना बस, अर जा भीतर, तेरी भाभी है, उसते मिल ले, मैं तेरे खातर चाय पाणी बना दूँ। सारा गाबा एक जगह इकट्ठा कर राख्या है, काले, पीले, धोले, सब क्यां नै मिक्स करके छोड़ देगा आदमी। भाभी। तू क्यूकर प्रकट होगी अड़ै? इब आई थी। ठीक है तू? हाँ, मैं तो ठीक सूं। के होग्या, रोवै क्यूं है? रोण तो कसर भी के रहगी। तो जा लिया, इब रोए जाओगी। अगाड़े भी किसे नै सोच रही है मारण मुरण की। भाभी, के बोला? नू सोचा के मैं भी तेरे जैसी हो जाऊं। बावली है के? तो? इसी बातां पे थूक, के बोलण लाग रही है? थूकणा का कौन सा मतलब है? आई है तो राजी खुशी, तू तो लेके ना इस गंगा जमना नै लाग रही है अपने। के ठीक रहे थे बेबी। मर गया कोई? जाणा था जिसने जा लिया। भाभी, तू नू क्यूकर बोल रहा है? मेरा जी लिकड़ा जा, इस कम तै कम इसी तो ना बोले। जी तो म्हारा भी लिकड़ै था। उस दिन इतने बड्डे बोल बोल के गई थी, छो तो मेरे भी उठ्या था, पकड़ के ना हाथ बटेऊ कर चाल दी थी। तो भाभी। हाँ। माणस ए ना रहा, तू उसकी बात ले बैठी है। क्यों ना लेके बैठे बात नै? तू ईब किमे कह दे अर चली जा आड़े तै, तू चली गई तो इसका मतलब बात भी खत्म होगी। तो बात तो कड़े रहती भाभी, मेरे धोरै के बच्या तमने छोड़ के? देख, तेरे धोरै घणा ए घमंड बच रहा है, और उस घमंड की गेला बेबे तू रह ले अपने घरां, डटेगी कि जावेगी? इब तो मेरा घर यो है। ले, आड़ै फूकेगी म्हारी छाती। भाभी, तू नू क्यां तै बोल रहा है, नू बता नै। तन्ने तो मेरा दुख बटाणा हो चाहिए। क्या मैं दुख बटाऊं तेरा, हैं? तू कदे अब नू ना सोची तने, अक तेरी भाभी ने भी दुख होया होगा इस बात का। कदे तन्ने फोन करके उल्टा नू ना पूछी कि भाभी गलती होगी थी, जब तो मन्ने कहणा पड़ गया, अक क्यों बटेऊ आया था, हैं? एक मजाक की तो करया था, लेकिन तू तो इसी सिर पर चढ़ी म्हारे, जणु तो मैं तो किसे के घर तै आए कोनी रही। भाभी, भगवान ने टेम ना दिया तमने मनाओ। टेम तो ना भगवान ने घणा ए दिया था, पर नीत ना थी, ठीक सै। जे तू वा बात ले बैठी ने, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। इब के फायदा? गलती जिसने मांगणी थी, वो तो राम धोरै जा लिया। तेरी गलती मानने तै के हुआ है? मैं तो नू सोचू थी कि अगला आके न माफी मांग के जावे, नाक रगड़ै आड़ै, पर तू तो उसतै पहला ही, चलो जी, मैं तो अपने उस सासरे में घर बसा लूंगी। तो जा नहीं पे बसा ले ना सासरे में घर, पीहर की क्यूकर याद आगी तने? इस घर का बटेऊ था वो, और बटेऊ नाक ना रगड़्या करे। रगड़वा तो आप पे देते हम, ठीक सै, पर तू उसते भी तेरह ताली ऊपर है, चार चंदे बाद। पर मेरे तो नू समझ में ना आई, ईब इस घर में किस मकसद तै आई है तू? किसने ले जागी आड़े तै ठा कै नै? किसकी फुड़वाओगी चूड़ी? ना भाभी ना, भगवान कदे भी इसा ना करे। जो दुख मेरे पड़्या ने, वो किसे लुगाई ने, किसे छोरी ने ना दे। मेरा ही जी जाड़ा है, जीण का जी ना करता, पर मर सकती नहीं। हाँ, जी तो तेरा ही जाणा है, मारया भी तो तन्ने ही है। अर गेला लाग के तेरे घमंड ने, कम घमंड की कोनी भरी तू। अपणी बात ने नीचे ना पड़न देवे। भाभी के कर लेगी? अर मेरे ते इस ऊंची आवाज में आज बोल पड़ी है, दोबारा बोलिए मत ना, ठीक है? माणस खाणी खा के ना अपणे खसम नै, आड़ै आगी हमने रोण खातर है। वा मन्ने दिखे है, इतना तो मेरे समझ में आवे, कौन आदमी मन्ने जानबूझ के कह, कौन बालक बुद्धि में कह। एक दो की बात होने तो आदमी मान जा, सारी हाण कहूँ तो यो जहर तो मन में है ना। और सच्चाई तो मन्ने तो मार दिया, मेरे कर्म खा गए। ना बेटा। अरे मैं किसी और ने भी ले बैठूंगी। इसा किम्मे कोनी, तू अपणा आप ने दोष मत दे, ठीक सै? तेरे हाथ में के था? अच्छी खुशहाल जिंदगी थी, तू के न्यू सोचे थी अक मैं न्यू जीऊं? ये बात है ना बेटा, घणी दिमाग पर ना लिया कर तू, और ना सोच्या कर, न्यू कर, तू जा, भीतर आराम कर ले। खड़ी हो, और रो ना। के होण लाग रहा घर में? और जो छोरी किमे सोच गई, तो के जीणा सै मेरा भी। राकेश, निशा, अरे उरा आओ। के हो गया? क्यों रुक्के मारण लाग रही है माँ? किसे काम में ना करया करो, मन्ने रुक्के मारने पड़ जा। हाँ भाई। हाँ। न्यू बता, इस छोरी ने इसा के बुरा कर रख्या है, अरे दुख पड़ रहा सै, अर जै आड़ै आगी, तो क्यूं उसने ताने सुणाण लाग रही है, क्यूं मारण लाग रहे सो उसने? ताने किसने मार दिए उसके? आराम तै टूक खाण लाग रही है उरै। आराम? इसे बात खातर तो तेरे तै पहला कही थी, इसने ना बुलाओ आड़ै। भाई, के कर दिया उस छोरी ने, हैं? इसने बाटे भिड़ाण लाग रही, और के करेगी? अरे, शर्म आणी चाहिए तन्ने, वा के बाटे भिड़ावै थी, वा खुद इतनी दुखी सै। थमने के बेरा फिर? थमने के बेरा फिर? तो उस तै किसे ने कुछ कही होगी, जब वा तेरे आगे बोल के गई है, नहीं तो हमने तो कुछ नहीं कही, तमने कही है? मैं क्या कहूँ? मन्ने भी कुछ ना कही। तू रही रे एक दादी घर में, और कहण की के जरूरत सै? Our new बता भाई, तू इसने तेरी लुगाई की सीख में उसने किम्मे भी कह दे छोरी ने, अच्छी बात तो सै कोनी। ले। पड़गी ना म्हारे ऊपर ये बात। बेरा था मन्ने तो इस बात का। इसे बात का डर था मन्ने। पहले ही कही थी मन्ने तेरे तै, अक वा आगी तो मैं ना रहूं इस घर में। देख जबान कितनी चाल रही है, कैंची की ढाल। कम तै कम शर्म कर ले। अर तन्ने तो न्यू देखणी चाहिए, तेरी माँ की जाई सै, हैं? भाण सै तेरी वा। तो मन्ने के कर दिया, आड़ै रहण लाग रही आराम तै। यो आराम तै रहणा हो सै? और के होगा? वो छोरी थी जब न्यू कहण लाग रहे, तेरा खसम तन्ने मार दिया। कोई अपणे धणी नै मार के राजी कोनी। माँ, दाऊ मार दिया, घमंड इतना है तेरी छोरी में। अपणी बात ना एक मिनट भी नीचे कोनी पड़न दे। तू ये बात करे? हाँ, मैं कहूँ या बात है। अरे तो घमंड की तो तू भरी पड़ी है, कम से कम तन्ने शर्म आणी चाहिए, हैं? अरे थारे घर की इज्जत सै वा, छोरी सै थारी, गाम राम सुनेगा तो के कहेगा? इज्जत तो उस दिन भी थी जब गई थी आड़े तै लिकड़ के ने, जब गाम राम के कहवै था, जब ना सोची तमने। उस बात ने कितने दिन चलाओगे? छोड़ दो उस बात ने। क्यों छोड़ दे? इज्जत उनकी कोनी उछली, इज्जत म्हारी भी उछली थी, बेइज्जती मेरी भी हुई थी। वाह, बहुत बढ़िया। झंडे गाड़ राखे हैं तमने तो, बाहर लिकड़ां ना गाल में, तो न्यू कह छोरी इतनी दुखी सै और बहू इतनी जबान चलावै है। अपणे लक्षणां हो रही सै, कहते क्यों कोनी? के समझाऊं माँ नै मैं, कितनी बार तो कहूँ हूँ, अरे छोरी ने भेज दे उड़ै। आड़ै ले आई, आड़ै भी हमने कोनी टिकण देंदी। टिकण देण नै वा तो किमे कहंदी कोनी। फिर थारा घाट भी ना घाल रही, कसूती रड़कै सै। तवा घाट भी ना घाल रही, और मेरा तो दाऊ रड़कै है। हाँ, क्योंकि तेरे मन में गुंडी है। गुंडी गुंडी कोनी मेरे तो, मेरे तो बेरा नी के हो रहा है। हाँ, तो हो रहा है। माँ, वो आपका घर तो बर्बाद करे ही, इब मेरे ला और करना है, वो और करवा दे, तू मिल जा उसके गेल्या, करवा दे बर्बाद, लगवा दे ताला। अच्छा, मैं मिल गया, इब यो सारा भांडा म्हारे सिर पे फूट गया, इब तू मेरे तै कही है, तन्ने कही होगी किमे। अरे मैं तो माँ सूं, इसा है तो तू मन्ने, अर इसी वा छोरी। सही तो कोनी, यो ही तो रोला हो गया। हाँ। ये तो यो घर सै। छोरी प्यारी लागे है। सुसरा छोरा जी उठ में ढीला हो जाओ, कोई मतलब कोनी माँ तन्ने। ना, मैं तो किसे के घर तै आई कोनी रही। फिर तेरे के गोली मार दी मन्ने, न्यू बता, बेटी बेटी रखूं 24 घंटे। इब के करण लाग रही है माँ? तो कहूँ भी ना। किसे का छो किते बताण लाग रही तू? किसे का? वो मेरी बेटी सै। हाँ, तो मैं भी इस घर की बहू सूं। हाँ, तो उसते घणी अच्छी लागे, लेकिन तमीज तै बात करेगी जब। जितनी अच्छी लागू ना, वो तो तेरा बेरा लागण लाग रहा है। इब उस गेल्या कर दिया भगवान, वो म्हारा कसूर सै के? ना, ये तो दोनों में माँ बेटी न्यू चाहवै है कि मैं भी रांड हो जा, मेरी भी चूड़ी फूट जा। तमीज तै बात कर रही सै के? मैं सोच समझ के, बेटा है मेरा। बेटा मेरा, तम बस कर रखा है इस घर में। तेरे मुंह तै कदे सुथरे लफ्ज नहीं निकले, कदे भी। तेरी बेटी के कारण ना निकलते। जब बोलेगी। एक काम कर माँ, इसने भेज दे आड़े तै। उड़े चली जागी। उड़े चली जागी? किसके सहारे? कौन है इसका? बता दे फिर मन्ने न्यू भी। तो या टिकै कोनी उरे। टिकै कोनी? या पाड़ती वाड़े और करवाओगी। या तो किमे पाड़ती वाड़े ना करे, फिर तेरी बन्नो जरूर कर देगी। हाँ, बन्नो जरूर। हाँ, और इस घर का नाश है ना मेरी छोरी नहीं, या बंदड़ी करेगी। ठीक है। और छोरी का दुख सै तो भेज दूंगी, मरेगी, जियोगी, जिस तरह रहेगी अपने हाल पर रह लेगी। फिर मैं तो न्यू कहूँ भगवान, इसे भाई भाभी किसे ने ना दो। बाबू, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मन्ने लेके घर में ना रोज झगड़े हों, और मेरी भाभी ने घर छोड़ के जाण की कहण लाग रही है मेरी माँ ते। घर छोड़? मेरा भाई भी रोज न्यू कह ले, तेरे कारण मेरा घर उजड़ेगा, तो बाबू मन्ने ले जा ना। ठीक सै, कोई ना, तू चिंता ना करे बेटी, अगर आड़े भारी है ना, तो मन्ने भारी कोनी, आई समझ में? मन्ने ना बेरा बाबू, मन्ने आड़े ते ले जा। ठीक सै, आऊंगा बेटी मैं। आज, आज ही। आज ही आ जाऊंगा। ठीक। ठीक है, तू चिंता ना कर, कहीं की भी कोई बात कोनी, इन्ने भारी है, मन्ने भारी कोनी। ठीक है बाबू। हाँ। अरे मेरा तो घर खराब कर दिया भगवान ने, कम से कम इनका तो घर खराब कोनी होगा। अरे क्या हो गया, बाप समान है मेरे, बाप पे उनके बाप थे, तो मैं उड़े क्यों ना रह सकती घर, आखिर वो भी मेरा। मैं उड़े रह लूंगी। बेटा, सालू तमने भारी होगी, मन्ने कोनी, क्योंकि मन्ने आज भी है ना, इसमें मेरा बेटा दिखे है। मन्ने सिर्फ न्यू भेजी थी या कि भई तड़के न्यू कोनी कहोगे कि म्हारी छोरी उड़े राख ली। हम सौ चीज सोचांगे उसके बारे में। ठीक कहो चौधरी, तम ही थारी जगह सही सो। हाँ, मैं गलत सै, सारी ये दुनिया सही सै। गलत तो सही भाई तू। आज बेरा पट गया, दुनिया कहा करती, आंखें भी दिखण लागी कि औरत औरत की दुश्मन हो। हमने तो बाबू जाए पाछे ना सारे फर्ज निभाए हैं बाबू बन के। अच्छा। हाँ, फिर भी वाहे बात होगी भाई, हमारे ऊपर तो पड़नी है बात, वो पड़ रहेगी। भाई भाभी तो भी दुश्मन दिखाई दिया करे ननद ने, ठीक सै। मटका तो एक दिन बुराई का उनके सिर पर भी फूटना है। यो की माँ के आगे फूट गई, ससुरे आगे फूट गए, और भी बढ़िया हो गया। कसूर भी के है? चार बात कम कह लो। आदत हो रही हमने तो सुनने की, बाबू। रहने दे। नहीं, नहीं। हाँ, कवा क्यों नहीं? बात तो आनी चाहिए हमें। हमने पता है इस घर में आपस में के दुख देख्या भाई। के दुख कोन देख्या इसने? के दुख कोन देख्या? जितना दुख मेरा बेटा मरण का दुख कोनी होया, जितना इसकी बात सुन के दुख होया। अरे ओ नालायक, तेरी तो भाण सै या, जिस ओदर में तू लोटड़ा है ना, उसे में या लोटड़ी है। अरे तन्ने तो कम से कम शर्म आनी चाहिए। तू तेरी लुगाई के चक्कर में तेरी भाण ने के के कहने लाग रहा तू? अच्छा, बात आड़े ती आ ली। हाँ, बात आड़े ती आ ली। ठीक कह दी तू। बाबू, क्यों कहता मैं? बस मन्ने चलना। ना, ना, चली जाइए। हम तन्ने रोकां भी कोनी, हाँ। पर हम तन्ने देखां ना, उड़े ती बात कितनी पहुंच रही है, तू कितनी बुराई कर सके हमारे बारे में, कितना हमने नीचा दिखा सके है। नीचा दिखाओगी? अरे या नीचा दिखाओ ने, तो थारा कदे की लांछन लगा दे रिया, समझ गई? मौसा, जितनी बात आ रही है ना, वो उगल दे सारी आड़े। क्यों उगल? सुन ले क्या मैं? क्यों उगल दूं? लाग रहे का आके नाला फेंकना है, बता ना। अरे, वो थोड़े बखत आ गए, हाँ। और आ जाते 5-4 दिन पाछे, इतना तो के बेरा और के के बतावा रे? बस यही दिए कसर है, और कितने की निकलना होता है, और गांव में, पंचायत में, चौका पर जाके करे तू। अरे चुप। करते हमने बदनाम। अरे चुप हो जाओ, कोनी रहो या थोड़ी देर, क्यों दुखी हो रहे हो खामखा? या तेरी गलती है माँ सारी। हाँ, मेरी गलती सै, तू जाम दिया। मैं जाम दिया? हाँ, यही तो गलती कर दी। तेरी जगह एक छोरी और हो जाती तो मेरा दुख कोन था। कम ते कम किसी का ढूंढ तो बसा दे रे। दिमाग खराब है। बूढ़े ने बेइज्जती सी कर दी। हाँ, बूढ़े। बेटा। मौसा, तन्ने कोनी बेरा सारी बातां का। मन्ने क्यों बेरा पाड़ना सारी बातां का? इसने चढ़ा चढ़ा के है नी छोरी। हाँ। और सारी चीज छोड़ो, न्यू देखो ना, फोन करे तो आगे इसके धोरे, और फोन करना गया, फोन करके। अच्छा, एक बात। अरे, बत के बेरा कड़े कड़े करे हैं तन्ने। मैंने कितने ना करे। कितने? फिर से अपना बाबू को फोन करा। रहने दे। ये कितनी छोटी सोच सै इनकी। अरे तू के कहती माँ? के लगा देगा हम तो इब, हैं? क्या तर फोन करे फिर इनका तो जो लगा देगा एक होता। अरे तेरा कोनी होगा इस छोरी के लिए, इनका तो सर बेटी मानण लग रहा है। थारे तो शर्म कोनी, इसने घर ते बाहर काढ दो, बेघर कर दो, इसका को कोनी। तो माँ, हमने कौन सा इसका धक्के मार दिए? अरे तो हम तो नहीं लग रहे तो कोनी रह जाता ये, रेडी तेरी लगानी जरूरी हो है के? आड़े की उड़े लगा दी, उड़े की आड़े लगा दी। तम लोग लुगाई इसने बासी पानी प्याओ हो, रहण दो। बासी पानी प्याओ। हाँ, इसे भले सो ना, मन्ने बेरा सै यो जाम राख्या सर, तू आ रही सै, अच्छी ढाल जाणू एक आधी बात कह दी तो कोई जुल्म कर दिया के? इसको भला खातर कही होगी, कोई बात कह दी हो तो। भलाई? हाँ। जोड़ का आगे पाछा हटे जाओ, जब तक है ये दोनों माँ बेटी राजी। मेरा आना पे तेरी बहू की चूड़ी फुटण की बात है, इसमें मेरी कौन सी भलाई है? मेरा आदमी मैं खा, इसमें मेरी कौन सी भलाई है? बोला, या छोरी इस घर में रहेगी, तो माँ मेरी लुगाई चली जाएगी, इस नाल ते काढ दे। इसमें मेरी कौन सी भलाई है? अरे, थमने छोटी छोटी बात, मजाक की बात भी है ना, सीरियस ले ली। अरे, मेरा आदमी मर रहा है, उस पर ताने मारने थमने मजाक लागे। ई छोरी की जिंदगी मजाक बन रही है। एक बात बता, तड़के तेरी बहू गेले कहानी हो जाए। ना, ना। टाइम भी गए कटे। चौधरी साहब, बस। हाँ। अरे, एक बार तो सोचा तू, एक बात बताऊं, थमने भारी हो गया, मन्ने भारी कोनी, कदम सोचता मन्ने भारी है, ठीक है, मेरा बेटा गा है और बेटी बना के अर्थ लेके जाना। और चौधरी ने एक बात बताऊं, इसने बहू आगे किमे कोन दिखे, तेरे भी लात लागेंगी। सालू, चल बेटा अपना बैग, चल। और कान खोल के सुन ले छोरा, जिस दिन तेरे टूटेंगे ना, जिस दिन तेरे टूटेंगे, उस दिन तेरा माँ भी याद आओगी, भाई भी याद आओगा, भाण भी याद आओगी, रिश्तेदारी भी याद आओगी, कि मौसा के बात कही गा था। बाबू, मैं एकली ना जाऊं, मैं मेरी माँ ने लेके जाऊंगी। आड़े कोना रहण दे। हाँ। या नाक और कटवा दे इब। अक सुसरा आया, माँ ने भी गेला ले। मैं तो लेके जाऊंगी, चाहे कोई किमे बोलो फिर। अच्छा। अच्छा, नाक कट हो गया था मैंने, हैं? नाक कट लागे है। यो काम के कर रहा? एक बात का, मजाक का इतना बतंगड़ बनाया था। मजाक हुआ करे ये? ये मजाक हुआ करे? मजाक क्यों? तन्ने इसकी कही, के कही? के कही? भला अपने लोग ने खागी, मेरा भी खाणा की। हाँ, तो फिर आए। यो मजाक सै? 24 घंटे रोणा गेरे रखे। अच्छा। भाभी साहब, इन्ना तो कह दे, तो सारी बात गलत हो गया। लुगाई सै तू भी, तै अपने आप ने मर्द समझे के? मर्द समझे तू अपने आप ने? अरे भाई। कसूता काम हो गया भाई मौसा। के कसूता काम कर दिया हमने? भाई, जब बेटा धोरै माँ रह सकै ना, तो विधवा बेटी तो बेटी धोरै माँ रह सकै। अर मैं तो ले जाऊंगी। चल लोग कहेंगे तो तन्ने कहेंगे तू नाकाम था, इसमें मेरी गलती ना है। मैं अपनी माँ ने रोंदी ना देखूं तो ही। चौधरण, देख, ढंग के अगर इज्जत के टूक खाणे हैं ना, तो बेशक अपनी बेटी के ले चाल। अर माँ, इस हालत में तो मन्ने एकली छोड़ देगी के? एक बात बता दे। अरे ये तो धणी बीर हैं इकट्ठे, ये तो अपना देख लेंगे, मेरा के है? क्यों कोनी तेरा? सब किमे तेरा। मैं रही। तू चल। अरे चल तू सही। आ जा। और तू बेटी बना के लेके जाऊं मेरे घर ते, मैं विदा करूंगा इसने, आई समझ में? और तू तरसेगा एक भाण कहण खातर, तेरी सांस पे और तेरी जुबान पे कदे भाण शब्द नहीं आओगा। भाण शब्द भी आओगा ना, तो बेटा जिंदगी भर रोवेगा, या बात याद रख ली। अच्छा, इब खुश रहियो तुम। माँ, मेरी बात सुन, जाणा कोनी, गाम के कहेगा? क्यों ना जाणा? न्यू बता, सै कौन तू? जब मेरी छोरी किमे ना लागे तेरी, तो मैं भी किमे ना लागे। मेरी नाक कटवा के जागी माँ। नाक? नाक आला ही कट्या करे। तेरी जब नाक ना कटी, अरे तेरा जीजा मर रहा, तन्ने न्यू शर्म कोनी आ, तू तेरी बेबे ने या तेरी बंदड़ी के के सुणन लाग रही, लोग सुणन लाग रहे, नाक भी सै तेरे। डूब के मर जा किते पाणी पाओ तो। फिर ना जी माँ। कोनी आऊं तेरे बरगा नीच के। सुन ली होगी ना, करवा दिया ना बंटा, तेरी भाण ने।